और विकास का हाल चाल बा। ठीक बे यार। का करत है? बस ऐसे बैठा है यार। अरे कुछ सुनौगा उनौगा बैठे है। कहाँ सुनबे। अरे कुछ गाना फाना सुनाई दे और का। ले सुन फिर। सुनाई दे राजा। चल ठीक। सब कर खुनवा ये कहीं है भैया धर्म अलग अलग बा। आहा। केहू चाहे हिंदू होखे चाहे मुसलमान हो, वाह वाह वाह, क्या बात। सबके बनावे वाला ऊपर वाला हुए। आहा। केहू कुछ कली भाई खुनवा न बदली धर्म अलग वाह, अलग बा। क्या बात है, एकदम दिल छू। चाहे होखे हिंदू भैया चाहे होखे मुसलमान हो, वाह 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 वाह, क्या बात है। केहू जाला मंदिर भैया केहू जाले मस्जिद। वाह वाह वाह, जेकरा जहाँ खुशी मिले हुआ सब जाले धर्म अलग अलग बा। वाह। इतना गुमान बबुआ करन शरीर पे, इतना गुमान बबुआ करन शरीर पे। माटी के शरीर है बचवाई मटिए में मिल जाई। वाह, कुछ लेके अइला नइखे कुछ लेके जइबा नइखे, खाली हाथ आइल रहल खाली हाथ चल जइबा। वाह, माटी के शरीर है बचवाई मटिए में मिल जाई। सोना जैसन बनल शरीरिया सोना जैसन बनल शरीरिया माटी में मिल जाई बचवा। करना गुमान तू अपना शरीर पे।